रंग बिरंगी पोलका पहिरे हस वो, पोलका पहिरे हस। माया के खातिर मन मा बस गे हस वो, मन मा बस गे हस। लचके तोर कमरिया। ले बाई, कपड़न ला तोर वाले धोत हस त मोर कपड़न ला भी धो देना री। तोर बाप के नौकर लग रखे हों का? तोर हाथ गोड़ हे त धोए नहीं ले। तोर बाप महतारी इतना बड़ बड़ हाथ गोड़ ला कर देन हे, त ओकर उपयोग नहीं कर सकस का? और अकेले टूरी, इहाँ नहात हवं त काहे करी ला आए हस तहीं? दूसर जगह जाके नहीं नहा सकस? आजकल के तो टूरे बिनवा होत हे। टूरी दिखिस नहीं कि पीछे पीछे चले आत। नहीं, मैं गाली नहीं दे सकता। नहीं, गाली नहीं देना। अब फैमिली डायरेक्ट नहीं बोल सकत रहस कि नहीं धोऊं कइसे कहिके। ये ना फालतू के 12 ठो भजन सुनाहूं। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? राजश्री खवाओ ना। अरे धोए देहूं ना कपड़ा। रहन दे, मोर हाथ गोड़ हवे, बाप महतारी इतना बड़ हाथ गोड़ ला बड़े करके रख दई ने, धोई लूहूं मैं, हाथ गोड़ चलथे मैं। मैं ना खवा सकूं राजश्री वाजश्री दादा, हम तो बिरवा आन, हमार हाथ के कहाँ खाहूं? मैं तो मजाक ही करत रहूं, एक आध खुराक खवाए देना। मजाक करत रहस तब तो ठीक है। ले, राजश्री खा ले, और इन कपड़न ला भी धो देबे। हाँ, नानपुरे कपड़न ला धो देहूं।